करिया पाई आसीबुनु ओ माय गॉड पूरा मूल्यवान जिंस पकड़ी देलो ए जिंसटा मते मो स्त्री गिफ्ट करथिला तू ए गिफ्ट को पकड़ी भांगी देलु रही था तो धर्म काटू तू आ काली तू काम करिया पाई आसीबुनु मु गोटे अन्न चाकर को रखी देमी ओ तू एते खास ना तो कासिया जोगु मते मो देहरे रोग आसीबो तू आ एते खास ना मु अन्य गोटे चाकर रखी देमी हो बाबू हो काई उड़े तो रात्रि पाटा करछो कहलो तमे जा तमे गला तमे मां कर किसी उड़े व्यवस्था कर से दिन रात कासीबा जको मते इरिटेट हे गली ओहो जा हो तमे व्यस्त होला मु जाय देखुची मां तमे न सोई के एठी बसी कासु जाओ सोईबा जाओ हो रे आनंद जाउची सोई जेबी हेले कासटा तो कमुनी मो का करेबी रे आनंद हो तो जा मां तमे बुझु न कोन पाई तमरे ए कासीबा जोरा मु आउ चंदू शांति रे टिके सोई पारने मनीष दिन सारा ऑफिस रे काम करी करी आसीबो हेले शांति रे टिके सोई परिबने ओहो अरे बाबू आनंद मु जाने तू थके जाई देबो ओ जा तू जा सोईबो हो मो जाई सोईबी हो तू जा रे बाबू जा ऑफिस रे बहुत काम अछि आ मु फेरिला बेले लेट होई जीवो बाय आनंद रे आनंद तू टिके मते मेडिकल नहीं गले हुआता नहीं ना मो कासटा कहीं बहुत दिन हला कमुनी रे बहुत कासुची तू टिके डाक्टर देखे औषध आनिला भल हुआता रे आनंद नहीं जीवु ना रे आज मां एई घणी मते 15 दिन जाय टोटल टाइम नाही ऑफिस रे बहुत काम अछि मु बहुत बिजी रहबी हो न हेले फेरिला बेले मेडिसिन नै आसीबी तमे व्यस्त हुआ नाही एई नियो मां खाई दियो बस रोटी एते टाणे जे मो कण खाई पारिबी रे चंद्रिका मो याको खाई पारिबी रे मो याको खाई पारिबी नी अरे तमे केमति खाइबो से कथा तमे जानछ काली रात रो बासी रोटी रहि जायतिला गोटे टमी को देदेली आ गोटे तम हां तम कथा सुनिया को मो पाखरे भी टाइम नाही मु जाउची मो सांगा मानक सहित टिके बुला बुली करी के आसीबी आउ टिके बुला बुली करी के आसिले मु शांति पाइबी नहले तमरो दिन रात खाऊ जको ना सप्ताहे पूरा मु इरिटेट हे गली तमे जो करूछ खाली कासी मो मुंड भी व्यथा कर साइल तू जाउची हां आउ सुनो तमे ना से बासन गुडा मांजी देथिबो आउ मु से अटा फटा चकड़ी पारिबिनी मो नेल खराब हे जिवो तमे से सब काम कर देथिबो मु आसिला बेलकु हैला मो औषध आनिलु कि रे आनंद मो औषध आनिलु नाई मां आसिला बेले बहुत लेट हे गला आउ आसिला बेले से मेडिसिन स्टोर गुडा भी बंद थिला तमे गुडे काम करना देखु ना घरे अदा थिबो छेचिक टिके पी दो ना कास भलो होई जिवो
ହଉ ମା ମୁଁ ବହୁତ ଥକି ଯାଉଛି, ମୁଁ ଯାଉଛି ଶୋଇବି। ହଉ ରେ ବାବା, ଯା ଯା ରେ ବାବା, ଶୋଇବୁ ଯା। ଓହୋ, ଆଜି ପୁଣି ସେଇ ଡ୍ରାମା, ଦିନ ରାତି ଖାଲି ଖାଉ ଖାଉ। ସତରେ ସତରେ ମୁଁ ଏ ଘରେ ରହିପାରିବିନି। ଶୁଣୁଛ ନା, ତମେ ଯାଅ ତମ ମାର କିଛି ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା କର। ତମେ ତାର ବ୍ୟବସ୍ଥା ଯଦି ନ କରିବ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲିଯିବି। ସତରେ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲିଯିବି। ତମେ ଯିବ ନା ଯିବନି? ଯାଅ ତମ ମା କତିକି। ଆରେ ମା ତମେ ଆଜି ବି ଏଠି ବସିକି କାଶୁଛ, ତମେ କଣ ବୁଝିପାରୁନ? ଆମେ ଦି ଜଣ ଶାନ୍ତିରେ କେହି ଶୋଇପାରୁନୁ, ତମକୁ କେତେ ଥର କହିବାକୁ ପଡିବ? ଦେଖ ମା ମତେ କଠୋର ହବାକୁ ବାଧ୍ୟ କର ନାହିଁ। ତମେ ଯଦି ଏମିତି କରିବ ମୁଁ ତମକୁ ବୃଦ୍ଧାଶ୍ରମରେ ଛାଡ଼ିଦେବି। ମା ତମେ ଏତେ କାଶୁଛ ଯେ ଆମେ ଘରେ କେହି ରହିପାରୁନୁ। ତମର ଏଇ ସଦାବେଳେ କାଶ ଯୋଗୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଘର ଛାଡି ପଳେଇଲା। ଆଉ ହଁ, ମୁଁ ଆଉ ଏ ଘରେ ରହିପାରିବିନି। ଆରେ ଆଶିଷ ତୁ ଠିକ କହିଛୁ, ତୋ ସ୍ତ୍ରୀ ଯେମିତି ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା ମତେ ଲାଗୁଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବି ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବ। ହଁ ଭାଇ ତମେ ଠିକ କହିଛ, ମାଙ୍କୁ ନେଇ ବୃଦ୍ଧାଶ୍ରମରେ ନେଇ ଛାଡିଦବା। ଆଉ ହଁ, ମୋ ସ୍ତ୍ରୀ କହିଛି ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମା ଘରେ ଅଛନ୍ତି ସେ ଆମ ଘରକୁ ଆସିବନି। କଣ କହିଲ ରେ ବାବା, କଣ କହିଲ ରେ ବାବା? ମତେ ନେଇ ବୃଦ୍ଧାଶ୍ରମରେ ଛାଡ଼ିଦେବ? ଭଲ ନିଷ୍ପତ୍ତିଟେ ନେଇଛ ରେ ବାବୁ, ଭଲ ନିଷ୍ପତ୍ତିଟେ ନେଇଛ। ମୋର ଏଇ ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାରେ ତମେ ଟିକେ ମେଡିକାଲ ମତେ ନଉନା, ମତେ ଟିକେ ଔଷଧ ଆଣିକି ଦଉନା। କଣ ନା ବୃଦ୍ଧାଶ୍ରମ ନେଇକି ଛାଡ଼ିଦେବି ଏଇ ଦିନ ପାଇଁ, ଏଇ ଦିନ ଦେଖିବା ପାଇଁ। କଣ ମୁଁ ଲକ୍ଷ୍ୟ ପ୍ରାର୍ଥନା କରି ପୁଅ ପାଇଥିଲି ରେ ବାବା, ଏଇ ଦିନ ଦେଖେଇବା ପାଇଁ। ଆଜି ମୁଁ ଧନ୍ୟ ହେଇଗଲି ରେ ବାବୁ, ଧନ୍ୟ ହେଇଗଲି। ତମକୁ ପୋଷିବା ପାଇଁ ମୁଁ କେତେ କଣ କରିଛି। ତମ ବାପାଙ୍କ ଅଧା ବାଟରେ ଛାଡ଼ିକି ପଳେଇଲି। ତା ବାପାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ପରେ ମୁଁ ଅନ୍ୟ ଘରେ ଚାକର ରହି ତମକୁ ପୋଷିଛି ରେ ବାବୁ। ତମକୁ ସେହି ମଣିଷ କରିବା ପାଇଁ କେତେ ଜାଗାରେ କଷ୍ଟ କରିଛି, କେତେ କଷ୍ଟ କରିଛି। ଆଜି ମତେ ଏଇ ଫଳ ମିଳିବାର ଥିଲା। ହଉ ବାବା, ତମର ଯେତେବେଳେ ଦେହ ଖରାପ ହଉଥିଲା ନା ରେ ବାବା, ମୁଁ ରାତି ବସିଥିବି, ଚେଇଁଥିବି ତମ ମୁଣ୍ଡ ପାଖରେ ସେମିତି ଜଗିକି ବସିଥିବି। କିନ୍ତୁ ମୋର ଏଇ ଅବସ୍ଥାରେ ତମକୁ ଟିକେ ଦୟା ଲାଗୁନି। ଆଜି ମତେ ଘରୁ ତଡ଼ି ଦଉଛ। ଧନ୍ୟ ରେ, ଆଜି ମୁଁ ଧନ୍ୟ ହେଇଗଲି ରେ ବାବୁ, ଆଜି ମୁଁ ଧନ୍ୟ ହେଇଗଲି। ତମେ ଠିକ କହିଛ ରେ, ମୁଁ ବୃଦ୍ଧାଶ୍ରମ ରହିବାର ଯୋଗ୍ୟ। ଭୁଲଟା ଯଦି ମୁଁ ନିଜେ କରିଛି, ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ବି ମୁଁ କରିବି। ତମର ମୋ ସାଙ୍ଗେ ବୃଦ୍ଧାଶ୍ରମକୁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଯିବା ପାଇଁ ଦରକାର ନାହିଁ ରେ ବାବୁ। ମୁଁ ନିଜେ ଚାଲିଯିବି ରେ ବାବୁ। ଥାଉ, ତମର ଏତେ କଷ୍ଟ କରିବା ଦରକାର ନାହିଁ ରେ ବାବୁ। ଧନ୍ୟବାଦ ରେ ବାବୁ, ଧନ୍ୟବାଦ। ହଉ ସତରେ ଯିବ ନା ଏମିତି ନାଟକ କରୁଛ? ପ୍ରଣାମ ମାଉସୀ। ମାଉସୀ ଏତେ ରାତିରେ ଆପଣ କୋଉଠି ଯାଉଛନ୍ତି? ଦେହ ଭଲ ଅଛି ତ? ମାଉସୀ ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁଛନ୍ତି? ମୁଁ ହେଲି ରାହୁଲ, ଆପଣଙ୍କ ଘରେ ମୋ ବାପା ରଘୁ ସିଂ ସେ ଯୋଉ କାମ କରୁଥିଲେ, ମୁଁ ତାଙ୍କରି ପୁଅ। ଆଜି ଆପଣ ମତେ କହୁଥିଲେ ଯେ ସେତେବେଳେ ଭଲ ପାଠ ପଢିବୁ, ଭଲ ମଣିଷଟିଏ ହେବୁ। ଆଜି ଜାଣିଛନ୍ତି ମାଉସୀ, ମୁଁ ଏସପି ରାହୁଲ ହେଇଯାଉଛି ମାଉସୀ, ଏସପି ରାହୁଲ। ଏବେ ଚିହ୍ନି ପାଇଲେ ମତେ? ଆରେ ରାହୁଲ, ତୁ ରାହୁଲ, ମୁଁ କେମିତି ଚିହ୍ନିବି ରେ ବାବୁ? ତୋ ବାପା ଯେତେବେଳେ ଆମ ଘରେ କାମ କରୁଥିଲା, ତୁ ତ ଏଡ଼ିକି ଟିକେ ହେଇଥିଲୁ ରେ ବାବୁ। ହଉ, ଭଲ ଅଫିସରଟେ ହେଇଯାଇଛି। ତୋ ମଉସା ଯେତେବେଳେ ଥିଲେ, ତୋ ବାପା ଆମ ଘର ଚାକର ଥିଲା ରେ। ତୋ ମଉସା ମରିବା ପରେ ମୁଁ ଅନ୍ୟ ଘରେ ଚାକରାଣୀ ସାଜିଲି, ଆଉ ପିଲାମାନଙ୍କୁ ମଣିଷ କଲି। କିନ୍ତୁ ଆଜି ସେଇ ପିଲାମାନେ
मते घर तड़ी दौरान मोर टिके काशिबा जोगु बहुत हैरान हेले से माने आ कहले तते नहीं कि वृद्धाश्रम रे छाड़ी दे। मु कहली नाई रे बाबू तमर कष्ट करिबार किछि दरकार नहीं। मु निजे चली आसिले रे बाबू एथर मु जाउछि वृद्धाश्रम रे रहिबे रे बाबू। कौन है ना से पिला माने आपण जो से पिला मानक पाई अन्य घरे चाकर है कि से पिला को आज एते भलो मनीष टे करथिले से पिला माने आपण को घर तोड़ देले ना होसी ना आपण वृद्धाश्रम को जिबे नाही। आज जो मु राहुल एसपी राहुल आपण को नै कि घर रखिबा आपण को सेवा यत्न नब। आपण हमर असुविधा रे मो बापा जब असुविधा रे पड़थिले मो पाठ पढिबा को पाउ नथिले आपण मते पाठ पढे कि एसपी टे कहले कोन मोर किछि नाही कि मो आपण को मो घर रखिबी बोली ना मौसी मो आपण को मो घर रखिबी। आज तो आपण मो घर रहिबे आउ मु आपण को चिकित्सा जगै देबी खाइबा पीबा औषध पत्र सब जगै देबी किंतु आपण वृद्धाश्रम को जिबेनी। आज जो मो पाई रहबे यदि आपण को जगह रे मो मां थांदा जदि मु कोन आपण भड़िया ताकू छाड़ दे थांती ना मौसी ना केबे भी नुए आपण आज जो मो घर रहबे। चलो ती मौसी चलो चलो जिबे आपण हम घर को नहीं रे राहुल आओ धन्यवाद रे नहीं तू भी मो पुआ का बढ़िया चाकरी टे करी छ तू काई मो काई असुविधा रे पड़िबो तोर भी सही ड्यूटी रे विलंब हबो तू काई एते हैरान हबो नहीं रे थाउ आउ केईटा दिन एई तो शेष अवस्था ए सही वृद्धाश्रम रे कटी जीव थाउ रे बाबा थाउ मो खुशी हेली किंतु नहीं मु आउ कहा को कष्ट देवा को चाहूनी रे बाबा थाउ थाउ कौन है मौसी कौन है मौसी रक्त रक्त मत मौसी उठो मु आपण को हॉस्पिटल ले जी मौसी उठो तो मौसी उठो मोर काम रह गेला पछे सेटू कौन है तार सुविधा नाही मौसी उठो। डॉक्टर मैडम देखो तो प्लीज मो मौसी को रक्त बांधी करी पड़ी गले मो सत कथा करथिले मौसी देखो डॉक्टर देखो तो प्लीज मो मौसी को देखो। सॉरी सीज नो मोर आपण आनी पारे बहुत विलंब करदेले याकर रोगर लक्षण देखा देबाठु आपण जदि याकर उपयुक्त चिकित्सा करिथाते हुए तो आपण मानसी बची जाई थाते। आ हमको देखले एमिति लागु छी से बहुत दुर्बल अछते टीबी रोग याको संपूर्ण भाबे ग्रास कर देई छी आमे आ किछि भी करि परिबनो। आई एम सॉरी ऑफिसर आई एम सॉरी। नहीं मौसी आपण मते जाने की जाय परिबेन आखी गाना तो मौसी आखी गाना मते क्षमा कर दे मौसी मते क्या बागल मु आपण का भाई किछि करि पाइली नी मौसी किछि करि पाइली कोन आमे एते सठी निजो गुटे चाकरी पाई मां को रास्ता रे मरिया पाई छाड़ी देबा दिन रे से चाकरी दिन रे से संतान दिन आज रे समाज हमर किते तरस्तर को चल जाई छी पिला माने बाबा मां को टोटल बचान नांती श्री फादर्स डे मदर्स दिन आसी की मां बाबू सेल्फी लेके व्हाट्सएप फेसबुक इंस्टाग्राम रे पोस्ट करके सेमिति वीडियो कर बापा माँ केते कष्ट कर छोट पिला बड़ हेबा पर्यंत बड़ विवाह हेबा पर्यंत आमर साथे किंतु बापा माँ जते बुढ़ा हो जाउछंती तांकर से भान करे तांको आमे वृद्धावस्था छाड़ वृद्धाश्रम छाड़ दे माउसी मते क्या बा करते रे माउसी मते क्या बा करते मु आपण के भाई किछि कर मु आपण घर सब बड़े रोड़िए रहले माउसी रोड़िए रहे
ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ସାର୍। ଆମମାନଙ୍କର ଅବହେଳା ଯୋଗୁଁ ମାଆର ଆଜି ଏ ଅବସ୍ଥା ହେଇଛି। ଆମକୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ସାର୍। ଆମେ ଯଦି ଜାଣିଥାନ୍ତୁ କି ମାଆଙ୍କୁ ଟିବି ହେଇଛି ବୋଲି ଆମେ ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ମେଡିକାଲ ଦେଖେଇଥାନ୍ତୁ। ଆମକୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। I am very very sorry sir. ଆଜି ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ଭୁଲ ଯୋଗୁଁ ଆଜି ଆମେ ମାଙ୍କୁ ହରେଇ ବସିଲୁ। ମୁଁ ବଡ଼ ପୁଅ ହେଇ କ'ଣ କଲି? ମା ପ୍ରତି ଥିବା ଯୋଉ କର୍ତ୍ତବ୍ୟ ନା ମୁଁ ସମ୍ପାଦନ କରିପାରିବି, ଓଲଟି ତାଙ୍କୁ ମୁଁ ରାତି ଅଧରୁ କାଢିଦେଲି। ଏଣେ ତେଣେ ବୁଲିକି ମରିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେଲି। ଠିକ୍ ମୋ ପୁଅ ଜୀବନ ବଡ଼ ପୁଅ ହେଇକି କ'ଣ ଏଇ କର୍ତ୍ତବ୍ୟ କଲି? ମା ମାନେ ଛୋଟରୁ ବଡ଼ ଯାଏ ଆମକୁ କେତେ କଷ୍ଟ କରିକି ବଢେଇଛନ୍ତି, ତାଙ୍କ ତୁଳନାରେ କ'ଣ ଏଇଟା କରିବା ଦରକାର? ଆଜିର ସମାଜ କ'ଣ ଏଇଟା ଯୋଗ୍ୟ? चुप करो जावे। You are under Mr. Anand and Mr. Ashish। तुमको बापा मांकर भरण पोषण एवं वेलफेयर वरिष्ठ नागरिक आधार 2007 अनुଯାୟୀ 5000 ଟଙ୍କାର ଜୋରିମାନା ଏବଂ 3 ମାସର ଜେଲ ଦଣ୍ଡରେ ତୁମକୁ ଦଣ୍ଡିତ କରାଗଲା। धन्यवाद। नाटक वृद्ध अवस्था आपने देखुले जदि भल लगे गोटे जोरदार ताली है निश्चित भाव आम पिला मन को निश्चित ये नाटक वृद्ध अवस्था छुई आज कौन भी वृद्धा माँ बापा प्रति अवहेला करतु नहीं। उपयुक्त समय उपयुक्त चिकित्सा करने द्वारा पुत्र रोगी सुस्थ एवं बंची पारे। शाशु शशुर को घृणा न करी निजर माँ बापा परी स्नेह करंतु। वृद्धा बापा माँ को एड़ाई न दे बरं तार जत्न नियंतु। समाज रे उन्नत बोली जना पड़िबो। जे कौनसी वृद्धांग प्रति एते निष्ठुर हुअंतु नहीं। माँ बापा जेपरी आपणक ध्यान रखुथिले आपण भी तांकर ध्यान रखंतु। चाकरी अवश्य करंतु किंतु बापा माँ निश्चय समय बाहर करंतु। आज नाटक वृद्धावस्था आज ये समाप्त है। नमस्कार। धन्यवाद।